एकदम मस्त है भाई फिल्म यार, फुल पैसा वसूल है यार भाई। तो कैसे लगी दीदी? बढ़िया लगी भैया, अभी बताए भैया। मन हीरो के भाई बने रहे हो। दोस्त, दोस्त, हीरो के दोस्त। तो आप मन ह बहुत ठोकाई करे गुंडा वाला मन ला, तो कैसे लगिस हे? बहुत मजा आइस भाई, मारे बर जतका मिलिस हे। संगवारी हो, देख सकत हो, चारों मुड़ा ताबड़तोड़ भीड़ हावय, सब फिल्म देख के निकलत हावय। बहुत जय जोहार संगवारी हो, लकड़ धकर मैं पहुंच गे हावं राजधानी रायपुर के प्रभात टॉकीज, अउ इहाँ लगे संगवारी हो झमाझम छइयां भुइयां 3। अउ देख सकथव संगवारी हो, ताबड़तोड़ पोस्टर लगे हावय मोर छइयां भुइयां 3 के, झमाझम दिखत चारों मुड़ा। अउ एती बर प्रभात टॉकीज हावय, अउ सब पब्लिक मन संगवारी हो अंदर तरफ चल दे हावय, सब पिक्चर देखत हे। तो आज के ब्लॉग में बने रहू संगवारी हो, अउ मोर आवाज में ध्यान मत देहू, थोड़ा दब गे हावय। तो चला चलथन अंदर तरफ सिनेमा हॉल में, बहुत मजा आही, बने रहू ब्लॉग वगैरह में। दीदी, जय जोहार। जय जोहार भैया, बने बने। हाँ, ऐसे ऐसे कर देन दीदी। बड़े बड़े स्टार कास्ट मन आवत हे, उपासना वैष्णव देख सकत हव। अभी वो इंटरवल के समय हे अउ बहुत ही ताबड़तोड़ माहौल हे पहला शो। अउ पहला दिन भी अरे संगवारी हो, देख सकत हव चारों मुड़ा झमाझम माहौल हे, फुल भीड़ हावय, सब बड़े बड़े हीरो हीरोइन मन आवत हावय। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, बहुत मजा आही अउ गोठ बात करबो। देख सकत हव बड़े बड़े सर, हाँ सर। संगवारी हो, देख सकत हो, चारों मुड़ा ताबड़तोड़ भीड़ हावय, सब फिल्म देख के निकलत हावय। बहुत मजा आई संगवारी हो, मोर छइयां भुइयां फिल्म देख के। अउ आप मन भी आहू, देख सकत हो, फुल माहौल, हाउसफुल चलिस पिक्चर ह। अउ आगे भी चलही, ऐसे लगत हे, देख सकत हो भीड़ के माहौल ला। कैसे लगी दीदी फिल्म आप मन ला? बहुत अच्छा, बहुत अच्छा। कौन सा गाना अच्छा लगिस हे? मोर बेटी के गाना है। हाँ, हाँ। 1 2 3। हाँ, ये दद्दा रे, मैं कोन ला देखत हूँ, शिवा साहू, सीजी स्टार, फिल्म में काम करे हावय, बहुत अच्छा। मूवी जाके देखे ना, मूवी देखे नहीं? हाँ, हाँ, बहुत अच्छा लगिस। हाँ, अब आप मन बतावा भैया, कैसे लगिस हे? मोला भी बहुत बढ़िया लगिस यार मूवी हा। और मैं जनता मन से भी अनुरोध करूँ कि आप मन आके देखो हमर मोर छइयां भुइयां 3 मूवी ला। बहुत ही प्यारा मूवी है, आप मन खुद देखो, आप मन ला खुद पता होही। और मोला बहुत अच्छा लगिस, मैं यहाँ ये मूवी में काम कर पाया हूँ। और सतीश जैन सर ला भी धन्यवाद देहूँ मैं, अगर देखा तो ये वीडियो ला था। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन मोला अपन बीच रखे हो। बहुत मजा आइस हमन ला, मूवी भी आप मन ला बहुत अच्छा ही लगा। भैया, ये फिल्म हम पहली बार करे कि अउ फिल्म बना चुके हैं अभी ऐसे? नहीं, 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 फिल्म के का है, मैं बचपन में दो तीन मूवी और कर चुके हैं, जैसे बाल कलाकार के रूप में। बट थोड़ा ऐसे समझदारी में अभी फर्स्ट मूवी है, बड़े होए के बाद से ही। तो फर्स्ट मूवी है, फर्स्ट मूवी इतना बड़े मूवी है। मोर छइयां भुइयां 3 तो नाम के ही मूवी है, तो आप मन पता ही है। तो बस बहुत मजा आइस यार। तो भैया हो, आप मन हीरो के भाई बने रहे हो। दोस्त, दोस्त, हीरो के दोस्त। तो आप मन ह बहुत ठोकाई करे गुंडा वाला मन ला, तो कैसे लगिस हे? बहुत मजा आइस भाई, मारे बर जतका मिलिस हे, अब काय मार भी खाए रहे हमन बहुत ज्यादा, तो पर गुस्सा भी निकालना रहिस हे तो निकालेन, बहुत जोर जोर से निकालेन, अब ओला तो देखे हो आप मन। तो भैया, हम सही के खून निकलथे यार, इसने लोहे वाला रहिथे भैया, पालिश चघाए वाला। ओला तो भाई सही के खून मारथे यार, तो सही से निकलथे यार, बाकी सब मेकअप के कमाल तो दर्द पीरा नहीं होवय भैया, मारथे पीटथे त? अब एक आध बार तो हिल देबो ने यार, बताबे दर्द में तो नहीं होता। चल ठीक है भाई, डन। कैसे लगी दीदी हो पिक्चर? बढ़िया, एकदम बढ़िया है। अरे एकदम मस्त है भाई फिल्म यार, फुल पैसा वसूल है यार भाई। कौन सा गाना अच्छा लगिस भैया? भाई मैं तो गाना एकदम चुन चुन के गाना है, दारू नहीं चढ़े तो मैं गोरी गोरी। तोर गली मा। और एक और गाना। हाँ, बहुत अच्छा लगिस हे। मतलब दादा दादी, पोता पोती, मतलब सारा एक खानदान ला बता दे, और इतना अच्छा लगता है, ऐसे लगता है खुद हमर अपन पिक्चर देखत हन, अपन स्टोरी देखत हन, इतना अच्छा लगे पिक्चर। अच्छा, 10 में कै नंबर दे हो आप लोग? 10 में तो 9 नंबर देंगे। अच्छा, एक नंबर कहाँ गायब हो गया? एक नंबर थोड़ा सा मोला, मैं नहीं बता सका। अच्छा, कुछ मैटर है। काबर आपो मन एक नजदीक से देखे हो? बिल्कुल, हाँ। ला दिन छइयां भुइयां 3 के जबरदस्त। मोना सेन मैम भी आहे, देख सकत हो पिक्चर देखे बर। तो कैसे लगी दीदी? बढ़िया लागिस भैया, अभी बताए हो भैया। देखो, लगभग सारा पिक्चर मैं देखता हूँ, भले प्रीमियर में पहुँचो ना पहुँचो, हाँ, हाँ। लेकिन यूट्यूब में देखा। भले प्रीमियर में नहीं पहुँचो, लेकिन पिक्चर तो मैं जरूर देखता हूँ। छालीवुड के ऐसे कोई मूवी नहीं है जेला मैं नहीं देखा। अच्छा, मॉल में देखे जाता लगथे? नहीं, माही ओटीटी में देखते क्या? इतना मजेदार लगिस हे, बहुत अच्छा पिक्चर है। सतीश जैन के नाम ही काफी है और सब कलाकार बहुत बढ़िया ढंग से काम करे हैं, मतलब बहुत अच्छा लगिस हे भी। मैम, सब झन तो कहा थे पिक्चर बहुत बढ़िया है, लेकिन आप मतलब का चीज अच्छा लगिस हे पिक्चर में? सब अच्छा है, सब कलाकार बहुत अच्छा रोल करे हैं। एक पारिवारिक पिक्चर है जो परिवार ला बांध के रखथे, जो स्टोरी ला हमन गांव में देखथन कि परिवार ला कैसे मिलजुल के रहना चाहिए, परिवार के एकता कैसे होना चाहिए, ओला हमेशा सतीश जैन हा फिल्माथे। और ओकर हर पिक्चर जमीन से जुड़े हुए एक परिवार के जो कहानी है, ओला सतीश जैन बिल्कुल प्रस्तुत करथे। अच्छा मैम, और सतीश जैन जी ला आप मन का बोलना चाहता है? इतना अच्छा ऐसने छत्तीसगढ़ी पिक्चर बनावत रहो, छालीवुड और छत्तीसगढ़ के नाम ला पूरा दुनिया में फैलाते रहो। मैम, आप मन पिक्चर में दिखाई नहीं देव तो का बात है? मैं काबर दिखाई दूँ? अच्छा, रील बनात हो, रील बनात हो। नहीं, बस सबके काम है बढ़ गए। अच्छा। और तो अच्छा, आप मन रील बहुत देखथन मैम, आप मन रील में बहुत ज्यादा एक्टिव रहते हैं। मैं, हाँ, मतलब इंस्टा जब भी मोला मौका मिलथे, अच्छा। मोर पसंदीदा है। हाँ, पब्लिक ला अउ पसंद आही जब पिक्चर हा देखही ता। काबर की पिक्चर तो जबरदस्त है, ओमा कोई वो नहीं है। आप मन बहुत मारे हो भैया, हीरो मन ला कैसे लगिस? हाँ, तो हीरो मन ला हमला भी तो मारिस। देखे न कतका नागर जोत जोत के मारे। तो आर्य मोर छइयां भुइयां के लखन के रोल करे रहिस। अपन पिक्चर बनावे। अच्छा लगिस। अउ पिक्चर बनाबे इसने? बनाहूँ, बनाहूँ। गाना। एक नंबर बचपन के दिन, चार पाँच के बड़ा जोरदार हे। आवो सम्मा नाचबो गाबो ताक दिन आज। गर्मी में, महागर्मी में आए हो त बढ़िया लगत हे। बढ़िया लगत हे, हमन ला गर्मी नहीं लगिस हे, एसी में बैठे रहे हैं। हाँ, हाँ। कहाँ ला आए हो दीदी हो पिक्चर देखे बर? हमन रायपुरा महादेव घाट से। तो पिक्चर ला के नंबर देना चाहत हो? एक नंबर, एक नंबर। 10 बढ़िया लगा। काखर रोल अच्छा लगिस? दीपक साहू के रोल। हम लोग तो दीपक को ही देखने आए थे। देख सकते हो संगवारी हो, हमर बीच प्रदीप शर्मा आ चुके हवय फिल्म देखे बर। तो कैसे लगा सर? बहुत बढ़िया है। मैं सतीश भैया के जादू है, कमाल के फिल्म बनाते और सिल्वर जुबली, सिल्वर जुबली आदमी। एक आध ठन आप मन के डायलॉग हो जाथे चोल्ड वाला ऐसे कुछ। और अरे बड़का मन जी, मोर तीन तीन बेटा, अभी एक जन छोड़ के चल दिस भोसले, और सारा के निकल के फूस ले। तो सुनो गुनगुन। हाँ, ये सतीश भैया का आशीर्वाद है। एक नंबर। कैसे लगा भैया फिल्म? बहुत अच्छी रही सतीश जी की मूवी तो। वो हमारे लिए भगवान के बराबर, जितने भी कलाकार हैं उनके लिए। और छइयां भुइयां फिल्म जो बनाई है, पहला, दूसरा, तीसरा, वो बहुत अच्छी मूवी है। और सतीश जी को मैं भगवान मानता हूँ कि हम कलाकारों को एक मौका मिला कि कला दिखाने का। हाँ भैया, मैं सुने हँव आप मन मोर छइयां भुइयां फिल्म देख रहे हवा, तो कैसे लगिस भैया? बहुत बढ़िया लगिस भैया, बहुत अच्छा बनाए हे पिक्चर ला। हाँ। जैसे स्टार्टिंग तो बहुत अच्छा करिस हे, लेकिन इतना बड़ा कास्ट लेके, हाँ, हाँ, बहुत बढ़िया बनाए हे। अउ हीरो हीरोइन के रोल आप मन ला कैसे लगिस? हाँ, हीरो दीपक साहू के एक्टिंग बहुत बढ़िया लगिस हे। बाकी जो हीरोइन रहिस हे, वो सेकंड लीड में, वो भी बढ़िया काम करिस हे, दीपक के अपोजिट में रहिस हे वो।